जा रहे? कहाँ जा रहे? बाजा, बाजा देखने। कहाँ जा रहे? तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है आप मन के मोर एक नया व्लॉग में। तो यार, ये व्लॉग काफ़ी ज़्यादा इंटरेस्टिंग होने वाला है, काबर कि आज है हमर गांव में मातर। तो आज का माहौल रहिथे मातर के, आप मन ला पूरा दिखाहूँ, तो काफ़ी ज़्यादा मज़ा आही। अउ आज मोर भांचा यानी नानचुन भांचा आने वाला है, तो वो व्लॉग काफ़ी धमाका होने वाला है, तो व्लॉग में लास्ट तक बने रहू। तो दिखाथों का का होथे आप मन ला। तो चलो, त अभी रहे हों मैं हा मोर बड़ी माँ घर रहे हों, अउ अभी आ गे हों मैं हा, हमर घर आ गे हों। अउ हमर घर एक झन खरतरहीन बैठे हे दे, रंगोली बनाए बर आए, मुंह लुकावत हे। एकर नाम बताओ का हे? संगवारी हो, अभी दोपहर के 1:30 बजने वाला है, अउ कुम्हड़ा डुलाए बर अभी बुलावे बर आवत हे बे राउत मन ह। ये दे, एक झन खरतरहीन तैयार हो गे जाए बर। कुम्हड़ा डुलाई, अभी बहुत मजा आही, तुम्हला सब चीज दिखाहूँ। लल्लू जाथे मोर संग, मोर माँ जाथे, अउ गुंजा जाथे, अउ एक झन केबड़ी जाथे, केबड़ी हे। तो बहुत ज्यादा ही मजा आही। तो निकलत हन हमन अभी, देखू। शाम कन कहाँ जाबो बड़ी माँ? प्रसाद पाए जाबो। हाँ, शाम कन खीर अउ कुम्हड़ा के प्रसाद देथे, तो ओला देखबो, बहुत ही ज्यादा मजा आही। माल अच्छा दिखत हे। घर में बात चलथे करती हूँ। बाल बढ़ाए के। घर में बात चलथे, बाल ला बढ़ाओ भाई। मनखे ल बहिर बाल बढ़ाए। अबे तो कुछ अलग भी तो होना चाहिए। कैसे भी भाई। भाई। देखा तो सामने हेयर लाइन। भाई, ठीक है ना, ठीक है ना। सबके पारी आथे भाई, सबके पारी आथे। हाँ ना भाई, ठीक है ना भाई, ठीक है ना। चल रे खेबड़ी कहीं के। खेबड़ी, खेबड़ी। वन, टू, थ्री, स्टार्ट हो गई। ऊपर में जाके लेना। वीडियो बना तो मोर फोटो लावे यार ते। हाँ भाई, हाँ, आगे भाई व्लॉग में कुछ तो करते हैं ना, मस्ती मस्ती की। खजाना। ठीक है, जो मेंशन बैक की मेंशन कर। तो फाइनली इंतजार के घड़ी खत्म होथे। अभी हमर गांव के गाय मन आही अउ गाय मन ला पूरा कुम्हड़ा कुम्हड़ा, तो बहुत ही ज्यादा मजा आही। तो व्लॉग में बने रहो। वाह, मोर कंधा कति चल। तो देखो कितना मजा आइस, अइसने होथे हमर गांव के मातर। अभी कुम्हड़ा डुलाए बस हे, अभी वो फिर ओकर प्रसाद बनाही, फिर प्रसाद बांटही, फिर हमन ह सब कोई शाम के आबो। तो बहुत ही ज्यादा अइसने होथे गांव के माहौल। जीत के दोस्त हरे इही मन सब कोई। भाई धोखेबाज। अरे यो, हमर घर कोन आए, दिखाथों तुमन ला। हमर घर ए दे, दाऊ आए, मोर भांचा। देबो। हाँ? कौआ, हाँ। का कौआ लेबो? टू कौआ। हाँ, टू कौआ ली मोर दाऊ। मजा आही ना दाऊ? बनाई, बनाई, मामा। हाँ। कौआ बनाई। हाँ, मजा आही ना? बनाई। हाँ, मजा आही, मजा। बनाई। हाँ, दुकान है। का लेबो? ये दुकान तो बंद है जी। अब मजा आही ना, कौआ खाबे त? मजा आही, मजा। टाटा मामा बोल तो। हाँ। टाटा। टाटा। तो संगवारी हो, ओतना बेर कुम्हड़ा डुलाए रहिसे, अउ अभी हमन ह प्रसाद खाए बर जाबो कुम्हड़ा के। तो देख सकते हो, सब कोई तैयार हन जाए बर। तो अभी हमन ह निकलबो। चला चल। दाऊ, दाऊ, कहाँ जा रहे? कहाँ जा रहे? बाजा, बाजा देख। कहाँ जा रहे? बाजा बोल, बाजा। कहाँ जा रहे? चल बाजा देखे ल जाबो, चल, चल बाजा देखे ल जाबो। मामा, मामा। चल ना। तो संगवारी हो, हमन अभी भाटा में पहुंच गए हन, हमन सब कोई। अउ अभी हमन ला यहाँ मिली खीर, अउ कुम्हड़ा के प्रसाद मिली। तो यार, काफी स्वादिष्ट होथे। अउ देख सकते हो, आप मन तो गाँव के ही हो, सब समझ जाहू। अरे रात की बीच में। अरे ये कुंभकर्ण के अत्याचारी ज्यादा ही हो गए, कुछ ज्यादा ही। बम निकाल, बम निकाल। भाई का आगमन होते हुए यहाँ पे। भास्कर भाई हमारे रानी सागर के चेला, जो कि हमें आगमन हो चुका है, तो यहाँ पे फुल मजा आने वाला है भाई, फुल मजा। देख सकते हो भाई का जलवा ही अलग है। आज चीरा वीरा, पूरा चीरा वीरा मरवा के आया है, पूरा तगड़ा टाइप से। सकते ना भाई कार में भाई, जान रहे हो ना भाई, सूरज घर के मन बसा सकते कार में। आज में कूदे के डर है भैया, रिस्क नहीं लेना। फोड़ ना भाई, तुमन तो हाथे में फोड़थो का? काली पड़ा थे। नहीं तो आजो फोड़ ना भाई, एक आध ठन कम से कम हाथ में छूटना चाहिए। हाथ लाल होना चाहिए। हाँ। आओ भाई आतिश, आओ भाई आतिश, आ गया। आओ भाई आतिश। सुन ना। हाँ। कल मैटर हो गई। का मैटर? मोला इकर पारा अउ सिनार पारा के मन मारबो का? ये चीज के इंतजार रहिसे, अब हमन ला फाइनली अब हमन ला मिलने वाला है। का मिली? खीर और बूंदी नहीं, सब्जी। वो भी मैं कढ़ी। मजा आई, अब फाइनली मिल गई। देख सकते हो इकर अत्याचारी लोग, संगवारी हो तुमन ह। कतना अत्याचार लइका ही मन। एक नंबर। चल। फुल सपर सपर पीते हुए संगवारी हो, देख सकते हो, ये दे, ये दोनों भाई हरे। अउ ये दे हमर, अउ एक झन, ये दे हमर भैया। एक नंबर। ठीक है जी। ये दे हमर गांव के हदरहा मन ला देख लो, हदरहा मन ला हमर गांव के। जय भगवान, एकर हाथ में फूट जाए, जय भगवान, एकर हाथ में फूट जाए, जय भगवान। काबर कि भाई, प्यार से बोलबे त आदमी वाला समझ नहीं आए। फूटी जाए तो तुम कहाँ मजा आ जाए। कैसे? तो संगवारी हो, आप मन ला हमर गांव के मातर कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। आज के व्लॉग में कुछ इतना ही, फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Thank you so much for watching यार, बाय। जाओ। एक नंबर दिखत यार, मस्त।